कि समय के परला से और लचर होला आदमी, अहो के शिकारी भी शिकार होला आदमी, हो के शिकारी भी शिकार होला आदमी, हो के शिकारी भी शिकार होला आदमी। समय के परला से लाचार होला आदमी, समय के परला से लाचार होला आदमी, समय के परला से लाचार होला आदमी, हो के शिकारी भी शिकार होला आदमी, हो के शिकारी भी राजा नहुस एगो धरती पर भइले, जिंदा ही अपने सरगवा में गइले, धरती पर एगो राजा नहुस रहले, इतना न तप तपस्या कैले कि जिंदा स्वर्ग में चल गए। आ जाके इनकरा तप का मारे इंद्र भाग गए, अपन इंद्रासन छोड़ के जाके इंद्र बन बैठले। तो सारा लोग सोचल कि भाई इनकरा के किंग हटावल जाओ। बृहस्पति जी महाराज बतौनी कि उनकरा पत्नी इंद्राणी से कहनी कि हे इंद्राणी तू ही कह कि सप्तऋषि लोग के पालकी पर चढ़ के आवस। सप्तऋषि लोग के पालकी पर जब चढ़ के अहन इनकर तप भंग हो जाई। राजा नहुस फिर धरती पर आ गई। राजा नहुस एगो धरती पर भइले, जिंदा ही अपने सरगवा में गइले, खुद अपने आप से बेकार होला आदमी, अपने आप से बेकार होला आदमी, हो के शिकारी शिकार होला आदमी।